अब्दुल गफ्फार सजरानी ऐं असांजो नंढो भाउ अब्दुल हकीम सजरानी। उठंदे चावली अली जो घुमंदे फिरंदे अली अथई ऐन इबादत ही जो खाईंदे पीअंदे सही सही सजरानी जो बिरादर दीदार अली सजरानी जो प्यारो भाउ ऐं वज़ीर सजरानी हिन महफ़िल में ऐं जावेद सजरानी उन्हनि हिन महफ़िल में ज़ाहिर न आहिनि। उन्हनि खे अर्ज़ मां कंदुसि महिरबानी करे स्टेज ते ज़ाहिर थियो ई मोहब्बत जो इज़हार कयो। मौला अली जे शान जो क़सीदो आहे हे दर्जा हुबदार मोमिन अमर कंदो आहे जन्नत जा हक़दार मोमिन अमर कंदो आहे। मेहरबानी और खान ए दर्जा हुबदार मोमिन अमर कंदो आहे जन्नत जा हक़दार मोमिन अमर कंदो आहे। ए दर्जा हुबदार मौला जा हुबदार ए दर्जा हुबदार मोमिन अमर कंदो आहे जन्नत जा हक़दार मोमिन अमर कंदो आहे। ए दर्जा हुबदार मौला जा हुबदार दर्जा हुबदार मोमिन अमर कंदो आहे जन्नत जा हक़दार मोमिन अमर कंदो आहे। मेहरबानी और खान मीर खान मेरे साहब जी वॾी मेहरबानी। मेहरबानी असद शेख कराची वारो हीर कराची वारो। मेहरबानी अब्दुल गफ्फार सजरानी मेरे प्यार भाउ। अल मौला जो अली पीर असांजो पंहिंजो पर्वत अल मौला जो मज़ीर दुआऊं घुरंदो आहे ए दर्जा हुबदार मोमिन अमर कंदो आहे। ए दर्जा हुबदार मौला जा हुबदार ए दर्जा हुबदार मोमिन अमर कंदो आहे जन्नत जा हक़दार मोमिन अमर कंदो आहे। ए दर्जा हुबदार मौला जा हुबदार मौला जा हुबदार ए दर्जा हुबदार मोमिन अमर कंदो आहे जन्नत जा हक़दार मोमिन अमर कंदो आहे। मौला जो मेहरबानी मोहम्मद अली अब्दुल गफ्फार रफीक खान भले दी वही मेहरबानी अली पीर असांजो पंहिंजो इहो पर्वत अल मौला जो इहो पर्वत अल मौला जो वजी शमशाद दुआऊं घुरंदो आहे ए दर्जा हुबदार मोमिन अमर कंदो आहे। ए दर्जा हुबदार मौला जा हुबदार ए दर्जा हुबदार मोमिन अमर कंदो आहे जन्नत जा हक़दार मोमिन अमर कंदो आहे। वाह वाह बहुत गाना
खुशबू थी दो मोमिन खुशबू थी दो मोमिन खुशबू थी दो साईं पवन शाह के मार त बुधी मोमिन त खुश थी दो वो छा किनो पियो गुर कंदो आ किनो पियो गुर कंदो आ हे दर्जा हुकदार मोमिन गुर कंदो आ हे दर्जा हुकदार मोमिन हुकदार हे दर्जा हुकदार मोमिन गुर कंदो आ जनत जा हकदार मोमिन गुर कंदो आ हे दर्जा हुकदार मौला जा हुकदार हे दर्जा हुकदार मौला जा हुकदार हे दर्जा हुकदार मौला जा हुकदार